हे रै विश्वकर्मा तै ये घाट परी। मेरा विक्रम भाई कोन्या, रै विक्रम भाई। विश्वकर्मा तै घाट परी। विश्वकर्मा तै घाट परी। मेरा विक्रम भाई कोन्या, विक्रम भाई कोन्या। देवर भाभी लड़्या करै, देवर भाभी लड़्या करै। अरे उसी लड़ाई कोन्या। ओ विश्वकर्मा तै घाट परी, विश्वकर्मा तै घाट परी, विक्रम भाई कोन्या, विक्रम भाई कोन्या। ओ देवर भाभी लड़्या करै, देवर भाभी लड़्या करै, उसी लड़ाई कोन्या। अरे इस कुदरत का नियम है, ना छुपदे नै इश्क मुश्क, ना छुपे अंबर दा तारा। इस दुनिया में चोरी नहीं छुपेगी, चोर चाहे कितनी होशियारी कर ले, ये उस कुदरत का नियम है। एक दिन वा ऊपर जरूर आवेगी, तेरी झूठ भी आगे आओगी पिंगला। क्या कहा? हे रै चोर चुराई हे तूंबड़ी, हे जा पाणी में दाबी, हे जो दाबे या लकड़ बाहरणे, वो करतब करे खराबी। वो ये राजपाट की हे दे रखी, मन्नै तेरे हाथ में चाबी। वो ये भाभी कह दे, हे देवर ओट ले, देवर कह दे भाभी। मीठी बोले पाद बवाले, मीठी बोले पाद बवाले। याद सफाई कोन्या। भाई, हेलो। ब्लड डोनेशन कैंप लग्या हुआ है। हेलो। और डॉक्टर भी कहते हैं, मेडिकल साइंस भी कहती है, हेलो, कि साल 6 महीने में एक बार खून दान जरूर करना चाहिए। हेलो। इससे खून में भी शुद्धि होती है। जो भाई रक्तदान का इच्छुक हो, वो कैंप में जरूर जाओ। धन्यवाद। हेलो। बहुत बढ़िया तर्ज भाई ने सुनाई है। हमारी बात, जिस समय लड़का पूर्णमल अपनी मौसी नूणादे के दर्शन करने के लिए ड्योढ़ी पर पहुंच जाता है, जाके आवाज लगाता है, वो बांदी बाहर आती है। ये कहता है कि माता प्रणाम। कि भाई पूर्णमल, मैं तेरी माँ नहीं, मैं तो तेरी मौसी नूणादे की दासी हूँ, कि आप भी मेरी माँ के समान हो। ये कह दे कि लड़का पूर्णमल आपसे मिलने के लिए आया है। वो बाहर कर जाती है कि लड़का पूर्णमल आपसे मिलने के लिए आया है। खड़्या होया घणी देर का तेरा पूर्ण राजकुमार, री पुचकार ले जाके। ओहो। पूर्ण डोढी ऊपर कूक्या, री तेरा जिवड़ा क्यों ना दुख्या, भूखा सै माँ की मेर का, लिए 100-100 रुक्के मार, री पुचकार ले जाके। जब बांदी ने ये बात कही, लूणादे पूर्णमल से मिलने के लिए डोडी पर पहुंच जाती है। जब पूर्णमल को देख्या, पूर्णमल किसान को देख के कामदेव के नशे में चूर हो जाती है रानी लूणादे। तिरछा घूंघट करके खड़ी होगी। लड़का पूर्णमल ये कहता है कि माता प्रणाम, एकदम तो उल्टी हटगी कि पूर्णमल, मेरे को माँ मत ना कह। क्यों? क्यों उसने कही है? किसने? क्या कहता है? क्या? Hello, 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 hello. ए रै जिसकी कूख तै जन्म लिया, तू तो उसने कहिए माता, उसने कहिए माता। जिसकी कूख तै जन्म लिया, जिसकी कूख तै जन्म लिया, उसने कहिए माता, उसने कहिए। या जुल्मी जोबन कामदेव, जुल्मी जोबन कामदेव, मेरे ना काबू में आता। उसने कहिए माता, मेरे ना काबू में आता। जिसकी कूख तै जन्म लिया, जिसकी कूख तै जन्म लिया, उसने कहिए माता, उसने कहिए माता। ओ जुल्मी जोबन कामदेव, जुल्मी जोबन कामदेव, मेरे ना काबू में आता, ना काबू में आता। तू उसने कहिए माता, ना काबू में आता, उसने कहिए माता। डॉक्टर सुनील कोट और पशुओं का डॉक्टर है भाई, कदे माणसां को टीका लगवा ले। 100 रुपये से मान सम्मान करते हैं डॉक्टर साहब का, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। क्या कहा पहले नंबर पे, क्या लिखा, क्या लिखा? और नरक बीच में दर्जा होगा मेरी बात मोड़ी का। मेरी उम्र सै 18 साल की, तू सै मेरी जोड़ी का। पूरणमल तू लटका दे इस जिंदगी थोड़ी का। और कसी कसाई खड़ी ठाण पे चढ़िया घोड़ी का। मरूं तिसाई पाणी प्या दे, मरूं तिसाई पाणी प्या दे, चले क्यों ना प्यास बुझाता। उसने कहिए माता, उसने कहिए माता। जिसकी कूख तै जन्म लिया, जिसकी कूख तै जन्म लिया, उसने कहिए माता, उसने कहिए माता। 250 रुपये और देते हैं बार बार, धन्यवाद है, धन्यवाद। जै तेरी बातां में आ गया अर मन्नै भाई को किमे कह दिया, तो क्या होगा? अरे 6 साल होए हैं माँ मरी नै, के कहेगा देश? अक माँ के मरते भाई पराया कर दिया जो बाप बराबर मान्या करता। अरे पिंगला, ये तेरी बात ठीक कोन्या। क्या कहता है भरतरी? देखे 6 साल होए मरी नै, पानम दे माँ मेरी। जै भाई घर तै काढ दिया तै, या भी डूबा ढेरी। ओए सारी उम्र उलाहना देगी, जै ना मान्या तै तेरी। ओए दो पाटां के बीच बिचाले, जन्म रात अंधेरी। देवर का के गिला हो सै, देवर का के गिला हो सै, पर तेरे समाई कोन्या। भाई हंसराज गवाली सन 100 रुपए से मान सम्मान करते हैं बार बार, धन्यवाद। जय भगवान भाई 200 रुपए से मान सम्मान करते हैं बार बार, धन्यवाद। मेरे भाई सुनील झांझगढ़ से, मेरे मित्र भाई, दोनों भाइयों का 100-100 रुपए से मान सम्मान करते हैं बार बार, धन्यवाद है, धन्यवाद। डॉक्टर सुनील डांगराला 5100 रुपए भंडारा में, और सारा दिन कलाकारां का मान सम्मान कोर्ट से 100 रुपए से मान सम्मान करते हैं बार बार। आदरणीय श्री रणबीर धनखड़ जी, सिलानी गांव से, सिलाना, कासनी से, सॉरी, सॉरी, कासनी से 100-100 रुपए से दोनों भाइयों का मान सम्मान करते हैं बार बार, धन्यवाद है, धन्यवाद। भाई फत्ते कल्ले, कल्ले, ठीक है जी, 100 रुपए से मान सम्मान करते हैं बार बार, धन्यवाद, धन्यवाद। वादा ना तोड़, वादा ना तोड़, वादा ना तोड़, वादा ना तोड़, मेरी धरती जवानी तरसे। अरे यूं मुंह ना मोड़, वादा ना तोड़, वादा ना तोड़, वादा ना तोड़। कामदेव के नशे में चूर हो जाती रानी लूणादे। ये कहती है कि पूर्णमल, घणे दिन तै बाट देखूं थी इस दिन की, कि जब भी पूर्णमल भौरे से बाहर आवेगा, मेरे तै मिलेगा। मेरे मन में ये चाह थी कि पूर्णमल ने देखूं, और जब तने देखा, इसा महसूस किया मन्ने। क्या कहा 2 नंबर पे? और एक पहर की, एक पहर की लूणादे, या कद की सिर पटके सै। छाती जळगी न्यू ये मेरी, दूर खड़्या मटके सै। पूरणमल तेरा रूप देखे, मेरा मन भटके सै। और रुत पे मेवा पाकड़ी, नीचे में लटके। ओ सेब हमारे लिए आदरणीय जय भगवान जी 200 रुपये से मान सम्मान हौसला अफजाई करते हैं बार बार। धन्यवाद है, धन्यवाद, धन्यवाद। जहाजगढ़ से भाई सुनील रागनी प्रेमी 100 रुपये देते हैं बार बार। धन्यवाद है, धन्यवाद। हंसराज भाई गवालीसंड से 100 रुपये देते हैं बार बार। धन्यवाद है, धन्यवाद, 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 धन्यवाद। ये भाई रामकिशन 100 रुपये देते हैं बार बार। धन्यवाद है, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। हेलो। और ज्यादा तमाशा करण की भी जरूरत नहीं है। कुदरत का नियम है, जहां सत्य होगा, जहां पसीना लग्या होगा, कष्ट कमाई होगी, वो इमारतें बुलंद रहती हैं। जहां लोगों का खून चुस्या होगा, वो इमारत ढह जाती है। पिंगला, अगर गरीब मारी होगी ना, फिर कुछ नहीं बचेगा। क्या कहता, क्या? हे रै सत की ईंट, ओ सत की ईंट, धर्म का चूना, सत की ईंट, धर्म का चूना, वा बरज ढहण की कोन्या। एक मयान में दो बरछी, सब कह रहण की कोन्या। ये मैं जाणू तेरा के सवाल, तू बोल सहण की कोन्या। ये कह तू जाणे रै के मैं जाणू, राणी बाहर कहण की कोन्या। घर क्या खोट दाब ले घर, ओ घर क्या खोट दाब ले घर में। इसी लुगाई कोन्या। भाई कोन्या, भाई इसी लुगाई कोन्या। ओ बिस्तर माथे खाट परी, बिस्तर माथे खाट परी। विक्रम भाई कोन्या, विक्रम भाई कोन्या। ओ देवर भाभी लड़ा करे, देवर भाभी लड़ा करे, इसी लड़ाई कोन्या, लड़ाई कोन्या, इसी लड़ाई कोन्या, लड़ाई कोन्या, विक्रम भाई कोन्या। मेरे भाई सुनील जहाजगढ़ से 100 रुपए से और मान सम्मान करते हैं भाई को बार बार धन्यवाद है, धन्यवाद। हमको किसी के गम ने मारा, हमको किसी के गम ने मारा। ओ ये कहानी भी सही, ओ किसने तोड़ा दिल हमारा, किसने तोड़ा दिल हमारा, वो कहानी भी सही, हमको किसी के गम ने मारा, ओ ये कहानी भी सही। राणी नूणादे पूर्णमल से ये कहती है कि पूर्णमल, कुछ तेरी उम्र देख, कुछ तेरे पिता की उम्र देख, कुछ मेरी उम्र देख, तेरी मेरी जोट मिला है। मैं इसलिए आपसे ये भिक्षा मांगती हूँ कि पूर्णमल, तेरी मेरी जोड़ी सजेगी। तीसरे नंबर पे क्या कहती है, क्या लिखा है? मेरा इस तरियां रह्या चमक रूप, जणो बिजली चमके बन में। मीठे मीठे बोल इसे, जणो कोयल कूके बन में। पूरणमल तेरा रूप देखे, उठे धार बदन में। और बूढ़े ते भी भली कवारी, होया जवानी मन में। और पल्ला पसारू भीख घाल के, पल्ला पसारू भीख घाल के। मैं भिक्षक तू दाता, ना काबू में आता, तू उसने कहिए मार। और जिसकी कूख ते जन्म लिया, जिसकी कूख ते जन्म लिया, उस 100 रुपये देते हैं बार बार, धन्यवाद है, धन्यवाद। भाई सुनील जहाजगढ़ से 100 रुपये और देते हैं बार बार, धन्यवाद है, धन्यवाद। गवाली सम से भाई मनोज शर्मा 100 रुपये देते हैं बार बार, धन्यवाद है, धन्यवाद। हमारे लिए आदरणीय धर्म मास्टर जी 100 रुपये और देते हैं बार बार, धन्यवाद है, धन्यवाद, धन्यवाद। मेरे लिए बहुत ही आदरणीय बड़े भाई विनोद कमेटी प्रधान 100 रुपये और देते हैं बार बार, धन्यवाद है, धन्यवाद, धन्यवाद। कोट गांव से डॉक्टर सुनील, हाँ, डांगरां आला डॉक्टर, आज लगा देगा के टीका डांगरां के। 100 रुपये और देते बार बार, धन्यवाद है, धन्यवाद। अरे देवर भाभियों के इतिहास भरे, याद कर उनको, वे भी देवर भाभी थे। अर के थम क्या उदाहरण पेश करते हो? किन किन का जिक्र किया, अपन ने क्या रखा? वे मांगेराम, म्हारे भारत में इसी इसी बीर होया करती। वे लक्ष्मण देवर सीता भाभी एक तासीर होया करती। वे बलभद्र रुक्मण की होली जमुना के तीर होया करती। वे भीम बली रे द्रौपदी की सांझी खीर होया करती। या तै मैं भी जाण गया, या तै मैं भी जाण गया, मेरा कर्म भलाई कोन्या। कर्म भाई कोन्या, भाई कोन्या, कर्म भाई कोन्या, भाई कोन्या। देवर भाभी लड़ा करे, देवर भाभी लड़ा करे, उसी लड़ाई कोन्या, उसी लड़ाई कोन्या, भाई कोन्या, उसी लड़ाई कोन्या, कर्म भाई कोन्या। मेरे मित्र भाई सुनील जहाजगढ़ से 100 रुपए और बार बार धन्यवाद है। डॉक्टर सुनील कोट से बहुत इनाम पहले 100 रुपए और बार बार धन्यवाद है, धन्यवाद। हमको तुमसे बिछड़े हुए, हमको हमसे बिछड़े हुए एक जमाना बीत गया। ओ अपना मुकद्दर बिगड़े हुए, अपना मुकद्दर बिगड़े हुए एक जमाना बीत गया। आखिरी नंबर पे रानी लूणादे कामदेव के नशे में चूर पौणमल के ऊपर डोरे डालती है। जब पौणमल, एक बार भीतर नै चाल के देख, सारी बातां की मौज हो जाएगी। देखिए पंडित जी की कविताई को सुनना, भाव समझना, ना तो गाने तो आजकल भी बाजे। प्योर आशिकी दर्शाई है, लेकिन पर्दे के अंदर बाप और बेटा भी बैठ के सुन ले, ऐसे शब्द लगा दिए पंडित जी ने। आखिरी नंबर पे क्या कहा है, क्या लिखा? और बिसवती, ओ बिसवती मर्द में हो सै या 17 बिसवे नारी। इसकी कूख तै जन्म लिया, इसकी कूख तै जन्म लिया, उसने कही बात, उसने कही बात। जुल्मी जोबन कामदेव, जुल्मी जोबन कामदेव, मेरे काबू में आता। उसने कही बात, ना काबू में आता। उसने कही बात, ना काबू में आता। जहाजगढ़ से भाई सुनील 100 रुपये और देते हैं बार बार, धन्यवाद है, धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद महाशय जी, ताली बजा दो एक बार साहब दोनों, बड़ा जोर लगाया दोनों कलाकारों ने, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद आपका। और ये सनीला सन ऑफ पंडित कृष्ण जी याजगढ़ से थे, इन्होंने 51 से बढ़ के अपना दान 11,000 रुपया कर दिया। बहुत बहुत धन्यवाद भाई का, ताली बजा दो एक बार। एक एक और का नहीं देंदे हम। भाई, इसके बाद हमारे डांगी साहब और रणबीर बड़वासनिया साहब, हाँ। इनकी है, इनके बाद क्रॉस करावांगे हम। हाँ, फिर तो कर दो सुलटे नहीं भाई। हाँ। आओ जी, आओ। बहुत बहुत धन्यवाद है, बड़े प्रेम के साथ तैयार है। दोनों भाइयों का गाना बजाना सुने, मान सम्मान किया सभी श्रोताओं का बार बार धन्यवाद है, धन्यवाद। भाई, मैं इजाजत चाहूंगा आप श्रोताओं से, अरमान को एक अगर 5 मिनट का मौका दें तो हम, है इजाजत? आजा बेटा, आजा। सुन ले आजा भाई, छोरा, कमेटी तो मैं लड़ लूंगा भाई, कोई बात नहीं। चलो। बोल दिया, 5100 से 11,000 कर दिया। पगड़ी और अपना मोमेंटो कलेक्ट कर लो। ये सनीला भाई, एक बार आ जाओ मंच पे, जोर ला दे पूरा हंगा। जिन लोगों ने डिमांड करी है ना, उसकी पूरी तार बेटा एक बार, शाबाश।